इन्ना दोपहरा ता एम्है ओन्ना मोख़ना ईद मंडी एथरआ ली। एंगदस कमचकादस। इन्ना एंग्है हूँ ड्यूटी रहचा और तम्बसी ए शिफ्ट रहचा, है मला। आलुआ और सोयाबड़ी ही अमख़ी पैरी कमचका रहचा। गरम मनाली। इन्नु दाली रई। सलाद और ईद जड़ी बूटी, एन्दरा बअनर चेंच सुकटी, है मला। तो चेंच सुकटी ही चटनी। अक्कुन एम मंडी ओन्ना ही तैयारी ननादम। देगे एम्है संगे संगे नीम हूँ बरा मंडी ओना गे। हाय। हेलो। तब नीम एकासे रअदर? कोड़ेम रअदर है आन। है कमला? हाँ? नीन एन्द्रिम बआ बेद्ददय? तो बअना रई कि एम्है ईद पहला वीडियो हिके, अगर निमा गे पसंद लग्गो, दव लग्गो, हाँ, होले शेयर ननके, एरके। एरके, और आलारिन हूँ बअके कि एम्है दिनचर्या पैरी ते ही शाम गूटी एकासे मनी अदिन की मेदा बेद्ददम। कि एम एकासे दुयो झन ड्यूटी कादम तो एकासे मनी एम्है दिनचर्या, है मला, एम्है एड़पा नू हाउस हेल्पर हूँ मलकर। हाउस हेल्पर हूँ उइना बहुत मुश्किल काम हिके, है मला। तो अदिन की एम एदआ बेद्दम, अगर निमा गे पसंद लग्गो होले नीम कमेंट ननके, ताकि एम आगे और वीडियो कोशिश ननोम। कोशिश ननोम, एन्दरा एन्दरा मनी दिनचर्या गुट्ठी नू। तो अक्कुन एम दुयो झन ड्यूटी ती बरचकादम, एन एंग्है इन्ना हाफ डे रहचा, सहबासी अक्कुन ए शिफ्ट नंजस की बरचस कि अक्कुन एम मंडी ओना कादम। तो अत्तु ती आगे निमन, निम्है ती एम भेंट मना बेद्दा लिकम आंगेस ती, ई वीडियो शुरू ननादम। देगे अक्कु एम मंडी ओन्ना ही तैयारी नन्दम कि नीम हूँ एम्है गने गने बरा मंडी ओना। एन्दरा एन्दरा कमचकादन अक्कुन एन ईदओन, हाँ, और एम्है गने गने मंडी अमख़ी ही स्वाद नीम होओके। है कमला? और? मंजा केरा। मंडी उरखा केरा। निमा गे दाली, मंडी, सलाद, चटनी, चेंच चटनी है मला, अमख़ी, सोयाबीन और अलुवा ही अमख़ी। तो शुरुआत नना। ठीक। अक्कुन मंडी ओनादन। ए शिफ्ट ड्यूटी रहचा। पहली 6 बजे, 5:30 बजे केरकचकन। ये अक्कुन? अक्कुन 2 बजे छुट्टी मंजा, बरचकन, एमचकन, खजरकन, मंडी ख़क्खरा। ओना मोख़ादन। ओना मोख़ादन। तो इदिम एम्है जिंदगी। 6 बजे चइल केरस, एन 7:30 बजे उठकन, नाश्ता गुट्ठी जे तैयारी रहचा, अबड़ा जमेन हन्ने नंजकन की अमख़ी कमचकन। एंगदस दाली मंडी कमचस, तेकस एन सलाद और चेच सुकटी कमचकन। अरे, चेच सुकटी मुक्का ती लग्गी कि अक्कुन एम पद्दा तरम रअदत का? ठीक, ठीक, अन्ते अक्कु मंडिन ओन्दम कि और भेंट मनो। तो बाचकन मंडी ओंडका ख़ोख़ा फिर भेंट मनोत। तो अक्कुन एम तैयार मंजकम, अक्कुन नीन तेंगा, एसन काला गे तैयार मंजकय? बाजार कालदम, मैडम गे पूंप ही पौधा चाही। एन्देर गर्मी उल्ला नू पता मला एन्देर एन्देर पूंप बरई गुट्ठी ती। अदिन गा बल्लादम, अक्कुन केरका ख़ोख़ा पता चलो कि एन्देर एन्देर पूंप बरई गुट्ठी। अदिन ओन्दरना के बटगी लिथन है, बटगी रई। तीन तल्ला मइय्याँ छोटे बड़ा। नीम बओर, तब एन अपन बटगे एदओन। हाँ। और एन्दरा ओन्दरे? और सब्जी ओन्दरना रई ना, सनिचर उल्ला हिके, एमा सन बाजार लग्गी। आगे ती कटिक अमख़ी कंजी हूँ जुगाड़ नन्ना रई। और एन्दरा? फिर सब्जी ओन्दरदम बरदम कि फिर भेंट मनदम। एन्देर एन्देर पूंप ओन्दरकम अदिन एदोम। हाँ, इन्ना एदोम, चाहे इदका ख़ोख़ा एदोम, चाहे पूंप मंजका ख़ोख़ा एदोम। हाँ, मला, पूंप मंजका ख़ोख़ा मा एदोम, होले गा झूठा बओर नमन। आगे से आगे में एदोत, ठीक। ओर्मारिन दव पैरी, चेरो सांझ बरी एन वीडियोन अंत नना पोलकन, है मला। तो आंगस ती अक्कुन निम्है ती ओर्मर ती भेंट ननादन। तो नीम जमोर एरके दव लग्गो अन्नु हूँ और मलदव लग्गो अन्नु हूँ एरके। कि कुँड़ुख़ कत्थन हूँ बलदन, कटिक कटिक अख़दन, अन्नु हूँ एन एकासे कछनखरआदन, कोशिश ननादन, कटिस निम्है सपोर्ट ही जरूरत रई, आंगेस ती एरके सब्सक्राइब हूँ ननके और अपन जान पहचान वालर हेद्दे शेयर हूँ ननके। और एन रोज रोज गा कमआ पोलदन। इकला फुर्सत मनो, फुर्सत मला, मतलब कि वीकेंड, सनिचर उल्लम एन कमओन और एंग्है वीडियो एतवार उल्लम बरओ। तो होरमारिन फिर से दव उल्ला, गोट्टा सप्ताह गे दव उल्ला बअदन, और फिर भेंट मनो बरना सप्ताह नू। Bye bye.